हाँ, जोजगा गांव कर हंव दाऊ। जोजगा गांव कर हस? हाँ भैया, हाँ। तो भैया, तैं का का करथस? मैं खेती बाड़ी ला करथों गा। अच्छा। अउ फूली बादाम घलो ला उगाथों। अउ तोर बिहाव होइस हे कि नहीं? बिहाव तो अभी नहीं होइस हे, शादी के बारे में सोचत हों। तो संगवारी तुंहर एक कोन लागे? एहर मोर संगवारी हवे गा। अच्छा, तो हाँ, एकर जरा राजा। थोड़ा दुई बात हाँ, हाँ। बोलवाना जय जोहार संगवारी। जय जोहार। मोरो भला बात करिहा का? हाँ, हाँ। तो बतावा अपन गांव घर के बारे में कुछ। अरे, हमर गांव तो है, ये छत्तीसगढ़ में है, लेकिन हमन रथी उड़ीसा राउरकेला में, जोजगा पारा। जोजगा पारा। और हमन यही खेती बाड़ी करथन और कमाथन खाथन। हाँ। और यही पानी वानी आत हे अभी, जहाँ तक से पानी वानी बंद होही, एकर बाद जो भी हो, धान पान होही। और धान पान खतम होए के बाद फिर खेती बाड़ी में लग जाथन कुछ कुछ। जी सर, आपका नाम क्या है सर? मेरा नाम सर, मेरा नाम का है, का तो है, नाम याद नहीं है। गांजा वांजा फूंक के बैठे हस का गा? अरे नहीं यार। नाव घलो ला भुलाए जाथस अपन तो का? अरे का करिहा गा, ये ये तो बम होए गिसे गा कस लागत हे। अरे नाम तो मैं तोहर से पूछना चाहूँ, का नाम है एकर? एकर नाम है राजा पैकरा गा। पैकरा हवे? हाँ, अच्छा, पैकरा हवे। हाँ, महू ले याद आ गिस गा। अच्छा। राजा पैकरा। राजा। अच्छा, तोर घरदारिन का का नाम है? हमर घरदारिन का का नाम है? झुमका बाई। झुमका बाई। झुमका बाई। मैं सुने रहे, तुहर बिना शादी होए लइका हो गे रहिन, दू ठन लइका, एक ठे लड़का, एक ठे लड़की। कैसे हाँ, होए सही रही? में होए रही। कैसे होए रही? बिहाव कर ले रहे। बिहाव कर ले रहे। तो मैं वही ला पूछत हूँ, मगर सुनी मैरिज शादी से पहले होए रही। नहीं, शादी ला नहीं कर रहे, बिहाव ला कर रहे हैं। शादी ला कर रहे हैं, शादियों ला कर ले रहे हैं, लेकिन बिहाव ला पहले कर ले रहे हैं। अच्छा, बियाह ला पहले कर। तो बियाह और शादी में अंतर का है? अरे का देख, पहले हम संगे संगे रहत रहे। अच्छा, रहत रहे। और हाँ। प्रोसीजर का होइस भाई, का का करा, कैसे कैसे करा? का कैसे कैसे करिहा? वो निजी मामला हवे गा। वो अपन मामला है, अपन तो अपन हमन ये जानकारी ला हमू मन के बताता तो हमू मन भाई प्रोसीजर बढ़ाते ना आगे। अरे ओला तोहू मन तो जानत हुई गा, हमरे चिका हमके आइडिया रहती तो हमरे इंटरव्यू थोड़े देते। तो बताए के कष्ट जरा करे। बताए के कष्ट करे। अंते तंते मत सोचिहा गा, सीधा सीधा बतइहा। जी बतावा। अरे बताए दे यार। ना काका, तो तुमन कहाँ का लगा गा? तो बताइए, आपका फर्स्ट नाइट कहाँ बीता था? मेरा फर्स्ट नाइट जोजगा में। जोजगा में। हाँ। अब वो लड़की कौन थी? आए। लड़की, अरे हाँ, शर्मिली बाई। मतलब वो शर्मिली बाई के बच्चे हैं जो दो ठो हैं, और अभी एक ठो क्या नाम बताया, वो आपकी बीबी है? झुमका बाई। हाँ, कौन है? हाँ, झुमका बाई आपकी बीबी है। बीबी। तो वो बच्चे आपकी झुमका बाई की है कि शर्मिली बाई की? शर्मिली बाई की। अरे, शर्मिली बाई की है। अच्छा, तो इसी को ना पूछ रहा था कि आप शादी होने से पहले आपका वो बच्चा हो गया था। नहीं, ये तो शर्मिली बाई का है। अच्छा, तो झुमका बाई का एक आध ठो। झुमका बाई का नहीं होल है गा। नहीं होल है। नहीं होल। तो कब ले होई तो? कोई तो वही तो पता चल जाही ना, हमर ये वहाँ आ जाही वीडियो। हाँ। वीडियो कैसे आही गा? हमरे आबो तबे ना। अरे, भेज देहब ना। अच्छा, भेज दिहा। तो ये बतावा, तुहर लइका मन का का नाम? हमर लइका मन का एक झन का नाम है ढोल ढोल, एक झन का नाम ठुमकू, हाँ। और एक झन का नाम है आइटम। नहीं यार, तो तीन ठो थोड़े हैं, दो ठो। नहीं, तो एक झन का नाम, दो ठो नाम है ना। अच्छा। एक ठे निजी नाम हवे, एक हाँ, एक ठे निजी नाम है, एक ठे स्कूल में लिखाइस हे ते नाम है। अच्छा। चला, तो मैं कुछ कुछ छोटा छोटा प्रश्न करत हूँ। तो पूछा गा, हमन बताए बर तैयार हन। तू शर्ट ला कोन कति ले पहिनथा? शर्ट ला? हाँ। शर्ट ला तो हमन आगू कति ले पहिनथन। आगू कति ले? हाँ। अउ पाछू कति घलो उघरा रथे? पाछू कति घलो बटन लगाथन। अच्छा। हाँ। अउ पैंट ला कैसे पहिनथा? पैंट ला तो आगुए कति पहिनथन। आगुए कति पहिनथा? हाँ। तो आगू कति ढकाथे कि पाछू कति? पैंट ला हमन पहिले गोड़ कति ले पहिन लेथन। गोड़ कति ले पहिन? हाँ। तब ऊपरे झिकता? तब ऊपरे कति ऐसे चढ़ाथी। तो कमर में लाए के लटकाथे। मैं सुने रहेंव कि गांव गंवई में कैमरामैन, अच्छा, जरा इधर। उनसे थोड़ा सा कुछ पूछते हैं। हाँ, मैं कुछ बोलना चाहते हैं। सर, हाँ, बताइए। थोड़ा सा एक ठो प्रश्न करना चाहता हूँ, वही पूछना पाता हूँ, जिज्ञासा है भाई अपने अंदर में। मैं सुना हूँ गांव गंवई में चड्डी के बजाय गोछा पहनते हैं, क्या यह बात सत्य है? ये बात सत्य रही, लेकिन अब ये सत्य है। काहे कि ये हमार पहिले के जमाना कर परदादा मन पहिरे लागे। अब तो हमार गांव देहात छत्तीसगढ़ भर भी विकास तरक्की करी, तो एक से कपड़ा आए गिसे, बड़े बड़े कंपनी आए गिसे, तो वो घला ला खरीद के पहिनथे। है ना? हाँ। तो ये आइडिया हर ओमन ला कैसे आइस? ये आइडिया हर गा, जेमन आगू का पढ़ल लिखल रहिन, तेमन फैक्ट्री मन ला लगाइन। मुँहे कति ढकेल देबे का माइक ला? अच्छा, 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 गलती वीडियो रखबे। अच्छा, गलती हो गई। ये कैसे करथे? का तोर भैया फोन करिस हे, बात कर ले। मेरा तुम्हारा स्मार्टफोन भी चलाथा का? हाँ गा, चलाथन गा। हाँ गा, बतावा। अरे ये दे, यहाँ तो वीडियो बनात ही गा। अरे यहीच मा। ये गोलू का दुकान मा तो वीडियो तो बनात ही। हाँ, हाँ, हाँ। नहीं, तो काम में तो गा, हमन तो आज यही कतिन बुलाए हैं। तो संगवारी हो, अब हमर इंटरव्यू ला पूरा दे धारेन, तो अब अपन जो भी है शब्द मतलब विराम देत ही, तो राम राम संगवारी हो, राम राम। तो भैया राम राम। राम राम संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय संगवारी मन। आप मन ला ये वीडियो अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब, शेयर तो करते ही हैं, शेयर तो सब, शेयर उअर सब कर देंगे बस। जी। हाँ, धन्यवाद।